अस्सलाम वालेकुम। अमेरिका में पाकिस्तान के लिए चंदा मांगने वाले फलाही इदारे और फलाही अस्पताल कराची और हुकूमत पाकिस्तान और सिंध। मुख्तसर सी गुफ्तगू। देखिए जनाब, मुझ जैसे लोग अमेरिका, यूके, यूरोप, कनाडा, अमेरिका, मिडिल ईस्ट क्यों आए हैं? इसलिए आए हैं कि एक तो हम अच्छा मुस्तकबिल चाहते हैं और दूसरे ये कि हम पर पाकिस्तान में कोटा सिस्टम की तलवार से पाबंदियां लगाई गई, हमारा माशी और तालीमी कत्ल किया गया। अव्वल तो हमें सरकारी तालीमी इदारों में दाखिले नहीं दिए जाते थे और जो मुश्किल से हम दाखिला ले लेते थे तो हमारे मुकाबले पर अंदरूनी सिंध के वो लोग कि जो ये सलाहियत नहीं रखते थे कि वो ग्रेजुएट करें, बल्कि ये सलाहियत नहीं रखते थे कि उन्हें कहीं दाखिला भी मिले, उनको सरकारी मुलाजमतें दी जाती थी और हमें दर दर की ठोकरें खानी पड़ती थी। तो हम कोटा सिस्टम की चक्की से पिसे हुए वो खुशकिस्मत हैं जो मुल्क से निकल आए। और यही वजह है कि बैरूनी ममालिक में पाकिस्तान के आबादी का मुश्किल से 7% जो कराची वाले हैं, जो मुहाजिर है, मैं साफ अल्फाज में बात करूंगा, मतरूका सिंध के जो वारिस हैं, उन 7% अफराद जो पाकिस्तान के हैं उसके मुकाबले बैरून मुल्क हम 40 से 50% है। क्यों है? आई बात समझ में? क्योंकि हमें धुतकारा गया। मगर जब हम यहां बैरून मुल्क आ जाते हैं तो यही पाकिस्तान और यही सूबा सिंध जिसकी हुकूमतें करप्ट है, जिनके पास बिलियंस ऑफ रुपीस के बजट हैं, मगर इनके वुजरा, इनके निकम्मे जाहिल ब्यूरोक्रेट उस पैसे को ऐसे खाते हैं जैसे कोई मोटा चूहा मक्खन या चीज खाता है। ठीक है? तो हेल्थ का बजट और अवामी फलाह का बजट खा जाता है कौन? अंदरूने सिंध का निकम्मा जाहिल सियासी वडेरा जो हुकूमत कर रहा है और ब्यूरोक्रेट। अब उस हुकूमत को चलाने के लिए या तो पार्टनरशिप में या अवाम की फलाह के नाम पे मदद कौन कर रहा है? ये फलाही इदारे। और ये फलाही इदारे कायम कहां हो रहे हैं? बेशतर मुजाफाती उन बस्तियों में जहां पर हम जैसे जो सफेद पोश महाजिर हैं उनकी वहां रसाई नहीं है। ठीक है? तो मैं सवाल ये उठाना चाहता हूं इस वीलॉग के जरिए उन लोगों के लिए जो अमेरिका, कनाडा, बरतानिया, ऑस्ट्रेलिया, बैरून वाले निकल आए, मिडिल ईस्ट, कि भाई खुदारा, आप पहली तो आप पे जिम्मेदारी है कि इन ममालिक में बैठकर तहरीक चलाइए अपने लोगों की बका की, अपने लोगों के हुकूक की। आपको एक नचाने वाले मदारी की जरूरत नहीं है। ऐसे मदारी की जरूरत नहीं है जो 35 साल बेवकूफ बनाता रहा, लंदन में बैठ के अय्याशी करता रहा। और हमें बंदर बनने की जरूरत नहीं है कि हम उसकी डुगडुगी पे नाचें, मगर अपनी जाती हैसियतों में हमें अपने छोटे छोटे गिरोह बनाकर अपने शहर कराची की बका के लिए बात तो करनी पड़ेगी, सोचना तो होगा। चले, अच्छा ये भी नहीं करना चाहते आप, ना कीजिए, बात ना कीजिए अपने अहले जमीन होने की, तबादले की जमीन, मतरूका सिंध की बात ना कीजिए, मैं काफी हूं बात करने के लिए, ठीक है ना? मगर आप इतना तो कीजिए कि जब ये इदारे आपसे पैसा मांगने आते हैं, इनसे सवाल कीजिए कि आपका ये अस्पताल कहां पर है? क्या ये कराची की उन मुजाफाती बस्तियों में है कि जहां पर कराची के कोटा सिस्टम में पिसे हुए लोग रहते हैं, या ये उन इलाकों में सर्विस प्रोवाइड कर रहा है कि जहां के अवाम वडेरों को मुंतखब करते हैं, चोरों को मुंतखब करते हैं, और ना भी करते हो तो उनकी जूतियां सीधी करते हैं? ये सोचिए, पाकिस्तान का मसला जो है क्या सिर्फ सेहत रह गया है, अस्पताल खोलना रह गया है? ये हुकूमतों की जिम्मेदारी नहीं है? ये जो पॉपुलेशन बढ़ रही है, कराची की पॉपुलेशन तो नहीं बढ़ रही, कराची की पढ़ी लिखी आबादी जो है, खासतौर पर महाजिरों की बात कर रहा हूं, इनके बच्चे कितने? 2 या 3। और अंदरूनी सिंध वडेरा और वो जो गरीब तबका है वो 2-2, 3-3, 4-4 शादियां करता है, उनके 7 से लेके 15 बच्चे होते हैं। यही हाल बाकी देही इलाकों का पाकिस्तान का। वो तो भाई कंट्रोल करना है, वहां उनकी आबादी कंट्रोल करो,
ان کی آبادی کنٹرول ہوگی تو وسائل جو ہیں وہ میسر آ جائیں گے. حکومتوں کے گریبان پکڑنے کی بات کرو، کرپشن کے خاتمے کی بات کرو، ٹیلنٹ اور میرٹ کی بات کرو. ابھی تم کیا کر رہے ہو کہ اسپتال کھول رہے ہو، فلاں اسپتال، دھماکہ اسپتال. کہاں کھول رہے ہو؟ مضافاتی ان بستیوں میں کہ جہاں ایک ایک خاندان کے 7 8 بچے ہیں. پریونٹیو میڈیسن کرتے نہیں ہو، ٹھیک ہے، ان کی سرجری کرنا چاہتے ہو. ابے وہ جو ہے ان کو پریونٹیو میڈیسن کی ضرورت ہے، علاج معالجے کی ضرورت ان کو اتنی نہیں ہے. اور سب سے اہم بات یہ ہے کہ یہ پاکستان جب بنا تھا، یہاں پر جس قوم نے انڈیا سے آ کر اس کو سہارا دیا تھا، اس کو بڑھایا تھا، اس کے ساتھ گالم گلوچ کر کر، اس کی بے عزتی کر کر، اس پر کوٹا سسٹم لگا کر اس ملک کو تباہ کیا گیا. بھٹو نے قومیائے جانے کے نام پر، نیشنلائزیشن کے نام پر مہاجروں کو لوٹا، ان کی ایئر لائن کو قومیہ لیا، ان کے اسکول قومیہ لیے، ان کے کالج قومیہ لے، ان کی انڈسٹری جو ہے اس کو قومیہ لیا. اور اس کے بعد پھر جناب اس کی بیٹی نے ان کو وڈیروں میں بانٹ دیا، کوڑیوں کے مول بیچ دیا. اور آپ فلاحی کام میں لگے ہوئے. فلاحی کام جو ہے یہ افیون ہے، افیون. یہ پیسہ بچا کر رکھیے، فلاح کے لیے بھی کرنا ہے تو اپنے لوگوں کے لیے فلاح کیجیے. قرآن کے مطابق، اسلام کے مطابق ان کا حق سب سے پہلے ہے جو آپ کے رشتہ دار ہیں، جو آپ کے پڑوسی ہیں. آپ جس علاقے سے آئے ہیں اس علاقے میں خرچہ کیجیے. میں نہیں کرتا، میں پوچھتا ہوں، میں نام لے کے بات کرتا ہوں، میں نام لے کے بات کرتا ہوں. جاوید سلیمان صاحب میرے کالج کے ایک بڑے لیڈر رہ چکے سرخوں کے زمانے میں، وہ ایک اسپتال کھول رہے ہیں اپنے شہید بیٹے کے نام پر. میں نے اسے کہا کہ بھئی آپ کو اسپتال کھولنا ہے، گولی مار، ناز آباد، فیڈرل بی ایریا، نیو کراچی میں کھول لیجئے. یہ ملیر میں کھول رہے ہیں آپ، ٹھیک ہے نا؟ پیسے ہم دیں اور فلاح انسانیت کے نام پر ان کو ملے جو ہمیں ذلیل کرتے ہیں. یہ میرے لیے ممکن نہیں ہے. ٹھیک ہے، میں یہ پیغام بڑا کھلم کھلا دے رہا ہوں. انسانیت گھر سے ہوتی ہے، محلے سے ہوتی ہے، اپنے ہم زبان سے ہوتی ہے، اپنی ہم قوم سے ہوتی ہے. مجھے ایسی فلاح نہیں کرنی کہ جس میں میری قوم کا فائدہ نہیں ہے. بڑی سیدھی سی بات ہے. خدا حافظ.